सर मिजाज हार जाता हो का कहल पूजो पाठ में तनी मनी उरे बा ढेर उरे बा जजमान लगा तारे कहे कि बाबा ऐसे करी वैसे करी वैसे करी पैसा रुपया में लगातार आदमी खींची खींची करे मिजाज जो हुआ का जने कहाँ बालो तो हाँ छोटा की ले लू हो तो ले बस दे प्यास लागल बा कोनो दिक्कत ना भइल आवे में। अरे परेशानी बा हो बड़ा दिक्कत बा का कहे दवाई ले ले हनी तबीयत ठीक रहे तो। हाँ दवाई ले ले बनी जान तोरू कथा बरता कहे में बड़ा बुरी रउआ के कहतन कि आराम करी तो रउआ सुनबे ना करी ना। लेकिन पनिया बड़ा मीठ खाना लाई हाँ खाना ले आई हो रहे वो काम करो बोले कौन चीज के दिक्कत हुई तो बाबूजी बोल दे घर है बाबूजी खाना ला दे ना हो बड़ा गर्मी एक काम करो ना बोली देखो बड़की नहीं खेनू घरे ना उमर पता ना कानी तो बोले केनो गल बेनो देखो ई पैसा ले लेबे ठीक नु कथा कहनी हो देखो है पैसा नहीं होगा आराम से तो देखो बाबूजी रख ले रही अपने पास ना ना आई तो बड़की लगी गीत गा टोवेले मैं हमर बगलिया बोलिया आई ला धल बढ़िया से ठीक नु ना बाबूजी हमरा से का जन भुलावला जे तो दिक्कत हो अरे धल बात बुझ तनी धल है ठीक नु ठीक बा रउआ कह अस्थिर से रखियो अपन तो उड़ावले पड़ावले मालूम बा हां बाबू है किनब तो हौ किनब तो मार जीप चटोर हियर मार लागी हौ कादो काला गुल खाला सो हौ कुल चमन की कादो चौमीन की चमन कादो काला हां कुल मांगा खा ले तू रखबो अस्थिर काम रही पैसा अजय दी ना बाबूजी दीदी जी ना हानी क्या करते आराम कर 2 मिनट गोड़ में दर्द हो गइल बा हो अब तनी ठीक बा तो हम खाना वाला के व्यवस्था करतन बाबू हां खाना कुछ दिक्कत है तो बोल दे हम अरे दिक्कत तो बाकी गोड़ दुखाता हमार काम कर दबा दी बाबूजी ये तो सोचत रहनी है का हाजी रवा अभी जी के खाते हम बाप मार रहे तो सब कुछ बानी कपार में दर्द दी तन दबा देतानी देखियो आई छोटकी नु बड़की नु बाबूजी रवा के जोन दिक्कत हुई हमरा से एक बार कह दे ठीक बा कोनो दिक्कत नहीं है ये तो मन खुश भइल हो देखो देखो एगो बहुत हम खुश नसीब बानी कि ऐसन हमके परिवार ऐसन घर परिवार और निहन बाबूजी हमके देले बा भगवान ना तो ये तो हम खुश बनी हनु कि बताओ पतो एगो मिलल कितना बढ़िया से आ सब कुछ सोच के रखेलू हाउ तो बिया तो आई तो मारी मैल उठा पटा के बिगड़ी कचा कइले रही बड़ा की कोनो बात यही से ओकर से मन जान तरू तारा के दिला पैसा रुपया के चलते नु ताकि मान लगे तू अस्थिर से रखलू कर धरलू आउ ली तो कह दी कि हेने खर्चा हो तो होने खर्चा हो ठीक बा तो देखी तो ताले छीन ली कोनो दिक्कत नहीं कि हम संभाल के बड़ा कर हम एक पैसा राउर जन हाँ हमें बोलिए तो करकराहट लगबे करी ए जीवा ससुर के गोड़ दवा ताड़ू आ इहे में तो झिटले बारू कुल पैसा बा आ गइलू कहतनी आ गइलू कर खातिर तो कैसे ही दिमाग जो गइल बा कपाड़ गोड़ में दर्द बा आ चिचिया लगलू रउआ कहिया निमन रही ना जब देखा जब बीमारी समाई रहता दुनिया के बीमारी रउए में बाटे आ तहरा में कबा हम सुखी बानी ठीक बा दुनिया का खर्चा तोहरे में बा का खर्चा बा खर्चा नहीं के खर्चा बा लबा कइले बड़ी 15 मो छटा कल कोई फटाफट ओकरा के बिगाड़ दो हाय का होय देखो पैसा रुपया तब नु जानता नहीं कि घर में कहूं रुपया जब पूजा पाठ होकर तो सब एकरे के दे देता नहीं दीदी जी कहां ऐसे बोले ना चल हमरा बिनु ये जी के मालिश मत कर जानलू सुना कचा मत करो ओकर पैसा हां तू का केले तरू ना बाबूजी ऐसे मत कहिरो अपने ये पास तो बियाह के आइल बिया आ हम उड़ल बथाल आइल बानी एने से भाग के परा के आइल बानी हमरा कहां से रुपया मिली दीदी जी हमेशा रवा घोटेते रही ना बोलत रही ना कि हमरा के 1 रुपया ई बुढ़ऊ देत नहीं थी काहे तार मत है कमातो मतलब हमार मर्द कमाता आ इहे में सब कुछ लागत रउए में दवाई बीरो में लागत एकर मर्द कमात नहीं खे तो खर मरा देता हमरे भी पैसा मानू
हमर मर्दा हमरा के देता रहन। तो देता तार मर्द हमरा के देला पैसा दीदी कबो नाम ना जाए ना कि हट रे, तू हमरा भी मालिश मत लगा पुलिस। माने दीदी जतने रहो मतलब हम चुप रहता नहीं उतने चढ़ नहीं जाता नहीं रहूगा। आज नु रौ लइका से लहरा लगाओ तन ठीक बा। आ सुनतन जी इनका तो और घर में का करत रही ना आ तनी लहरा लगावा तारी इनका से लहर तू तो जिंदगी भर लहरा लगावले बड़ू। रउआ तो चुपे रही जानी कबो दू प्रेम से रहबे किस्म ना का करबे। तनी दू किस्म जानी एगो लइका के अपन लइका एगो दुश्मन बाटे आपके तो ठीक तू बा। कर तू तो तोहरो के मिली ना चाहिए हमरा के ऐसा ना चाहिए तो जा आई देख ले जा ई बुढ़ाऊ से ठिया गेल बनी सूत के पतो से गोड़ दबावा तई का बोलौलू हो कौन सी का हो गइल आज देखी आवा तनी ओनिया से तनी से पूजा पाठ करके आ कुल रुपया जितना बा एकर हाथ में धरा ई मलकनी बिया घर बा के हम दुश्मन बानी। नहीं, ये तो गलत बात बा पापा, ऐसे काहे करता रह? तनहेनिया मर तनहेनिया अरे यहाँ के रख दे ना बस लो, दे ये दे। हाँ, कि जौन भी कोनो घर में काम होता हाँ। हमें सुनवाई ले तर लोग घर में कौन काम होता? काहे ले उतर किलो पे तर पर मेहरा रुके। अरे तो खाए पिए वाला चीज के का के दी? अच्छा तो खाए पिए के ओकरा के दे तोरा एकर मन हो कि ना हो लावेन तो या जी कहे ना बाबूजी, कि ये एकर तो मर्द गइल बाहर कमाए पैसा देता हमरा के अरे त रउआ एकरा ला के के ना दी दी रउआ ला के आज दी तक तार मारे पूछत तक पानी देला भी आज बन तो हमरा से पूछो पहले कब देले पे पानी मांगत रह जब तो पहले ही पानी ना देत रहली ना ना आज के बन करत रहे? आवल बात तो तक सब हालचाल पूछले बाबूजी दवाई लेनी हो अरे तो हाथना साली कैली नु तब उनको अधिकार बनता करे के करे दो। कहा तोरा काहे कच्चा कच्चा कइले बड़ी एक दिन जब कर जाला नु तो ऊ वाली आँखिया से हमेशा देख लौकेला। बबुआ के बात समझ लो हाँ। मान लो कि उ लइका बाहर बा पैसा विदा करता कि पापा देखियो कोनो का दिक्कत होत हो के ओकरा के दे दी तो अधिकार पानी हम देबे कि नहीं अधिकार पैसा भेजत रहे तो दो, कोनो तो दिक्कत हई नहीं। काहे कच्चा कच्चा कइले बड़ी हम कच कच करतनी सही बतिया में दुख लगबे करी का रउआ के। मान लो कपार में दर्द भइल हो गोड़ में दर्द हो तो संस्कार घर के भी है ए बाकी तो बाबूजी, सब हमरा बाजी वजह से रो हम बापे सब न मत होई लड़ीं जाना। गोड़ दबा दिहलस का हो गइल लोग के सोच कहता गोड़ दबावला ले कुछ हो। बबुआ देखो लोग के सोच बहुत गलत बा हमरा के देखिए रउआ लेके आवतन पूजा पाठ करके हमरा के आधा चाहिए हम बता देतनी हम रउआ से बोलल ना करे के बेरिए तो एगो रखला ही मानी करे खातिर करे खातिर हई करी आ लेबे खाई तू बाड़ू हम नहीं घर के पतो नहीं छी। नहीं पर बाबू के बुला ली है माई के कह दी ले ली है हमला धावा तो मसा कर ले बड़ू बाबूजी छोड़ दी पैसा हमरे के चुप मत रह उरो जतने सीधा बनत ये नु ओते तो फायदा उठाओ तरू को तक रोटिया दबा दे अरे तो हाथ में पैसा मिल दबावली जाई। नु अब ऊ दवाई हन। तातना दिन लिहली नु अब भूल ली ई कौन बात भई? ई कौन बात भाई आधा आधा काम करो। आधा आधा यो करस एगो ई टंगल ते बाबस बुढ़ाओ बुझाता नु कि ये गाड़ी दुआरा गोरे लगनी हां एकदम जब बूढ़ी हमार नहीं कि तारा माई अरे नहीं तो थी भाई- ये करी ओकरा के हम दे ऐसे तहला के दुख लागल गुनाह तो हमनी के करनी जना। तो करब तो तू लेबो ना करबो ना लेबो हाँ तो बात खत्म नहीं ना कर। तो कारी खत्म कर दे के अस्ति से रह मतलब रउआ मान गई बाप के कमाई पर सबके हो राज अरे कर भाई जानी सब के उ राज करला तो मान लो दिहन ना जइहन कहां दिहन। दीदी जी हटे तुम्हारा दीदी दिन कहता के जिंदगी बाटे ऐसे करता कोई दिन के जिंदगी बाटे हम आइल बनी जाइए सब जिंदगी ये ई जिया तो चाह तरी कब बुढ़वा मर जा कब बुढ़वा मर जा तू चाह तरी हम चाहता नहीं तो मरत नहीं खिनु कैसे बताई मुझे ना पर कैसे मुझे हम ए जगह पसार के बैठल रहता नहीं दिन रात अब खाए के देता पुआ पका के दे तो दिन जान रात। तरह लेके दी तो कर करते ए भाई रही हम तो हम लोग के बारे में बोलबे ना करम तो हम लोग अपन देख लो। हो गई ना हमर हो गइल मरद तार में। सीधा बाड़न हम सीधा दानी हाय तो गुआवा हिया नागिन बन के बैठल बिया ना ना मर्द कपार पर चढ़ के फोड़ दो लोहा ले एक मर्द सीधा बाई से तो खराब हो गई सीधा सीधा एखनी कैसन सीधा हम जानत नहीं खी कि रउआ का करता देखो जे करी ओकरा के मिल जे ना करी ओकरा के ना मिल साफ कहानी खत्म जा हमरा खातिर आग लग जाता ऊपर पड़ जाता पानी में बहाता हुए आ एकरा खातिर सब बटोरा के तू सब खातिर तू ऊपर पड़ गेली तू ही जा जा तू ही ऊपर पड़ गेली हम जा पारी ऊपर हुआ के देखी जा। ना ए बाबूजी देख आज के बाद हमर बिलोई हम रउआ भी कोई हम रउरे कमाइए से तो हम जिया ता ना, जा। हमर मर्द तो कमाते नहीं लिखो ये करे के मोर टोपरा घर लिखो तो हम जा। जान ली लिख दे में एगो के नाम है ना तो रउआ कह देम कि हमार बेटा नहीं खे हाँ कह दे जा
ऐसे कैसे कह देम कहिए कैसे कह देम लिखब तो लिखब जा लिख दो जो लिखवा ले आजे लिखो। सब रख ले घर में हमनी के जात नहीं एगो कटोरा दे देम भीख मांगब चुपचाप रहे बैठ जा बैठ जा बैठ जा बाबूजी हमरा वजह से काहे के घर में इतना प्रॉब्लम आ हम बानी नो कर से कोनी नु के बड़की करे ले उ कुछ करी ओरी ना ऐसे ही करा करी या फिर जे देख लगले आई आ कही कि बाबूजी ठीक बन देखिए हम ना चाहतनी कि जैसे हमके पहले हंसी तू देखो ना 5 अभी लगले आई कि बाबूजी आज हम ठीक बनी हम करब देखिए कही चिंता मत कर बाबूजी तो हम ये कुछ हाँ जा काम धाम कर जा देखो ना कैसे कर करा ली लगले आई देखिए ना कोई दिल बनू लिखब नो देखिए कैसे आई